तोर लइका पहिली होही, तोर लइका पहिली होही। अब जल्द दिशा के भी आने वाले हैं, मैं कुछ भी। वान्या। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो अभी हमन जात हन मोर सहेली गीता के घर। वो आए हे संगवारी हो, अभी ओकर छोटे से बेबी होए हेबे बाबू, तो ओला देखे बर जात हन। अउ ओकर मतलब भाई बहू के भी होए हे ना बेबी, तो ओकर आज वो हेबे, काके चाय बोलथे ना, वो वाला पिलाही, नेंग वगैरह करही। तो जात हन संगवारी हो, बुलाए हे, अभी आए रहिस ओकर मम्मी थोड़ा देर पहले ही दोपहर में। तो चलो फिर, इधर यही पास में ही है गीता मन के घर, ज़्यादा दूर नहीं है। चलते चलते बात करते करते पहुँच भी जाबो संगवारी हो, आप मन ला पता भी नहीं चलही, ठीक है। संगवारी हो, हमन ह जात हन गीता के घर। अभी ये देखो, आप मन ला गीता के घर के रास्ता भी दिखा दूँ, इतना पास में ओकर घर ह। 2 मिनट के रास्ता। 2 मिनट भी नहीं लगे हो, जल्दी जल्दी चलबे त। हमन धीरे धीरे रेंगत हन त टाइम लगत हे। देखो, एक टाइम हरे, बाढ़ के टाइम पूरा एमन में पानी भर जाए रहिथे, जब बरसात आथे तो, है ना? अब भरथे कि नहीं भरे? नहीं भरे, कम हो। पूरा भर जाथे संगवारी हो, रोड में पानी ह। ज्यादा पानी गिरथे तो। अउ ओमा चल के जाथन हमन ह, मतलब वहाँ पर ज्यादा भरथे डोबेरा, है ना? मजा आथे। ये दे संगवारी हो, ये दे यहीं पे भरथे ज्यादा पानी, करके थोड़ा गड्ढा टाइप से है ना। वो दे गीता के घर हे, पहुँच भी गए इतना जल्दी। बने रहो व्लॉग में। कोनो नहीं आए का? कोनो नहीं आए? हाँ, हमन बूता करे लागबो कहिके आए हन पहले। गीता की मम्मी। मिलो गीता की मम्मी से, चाय पानी चलत हे। कहाँ है गीता? गीता तैयार होवत हे। हाँ, बोले हो ना, सज संवर के रहिबे, मैं आत हों कहिके। एती देखो संगवारी हो, बाबू सोए मस्त लात तान के। रात कन जगावत हे अपन मम्मी ला। अपन पापा के टू कॉपी हरे पूरा। गीता तोर मोय मोय कर दिस। का नाम रखे हैं? भार्गव ना? भार्गव। बन गई चाय? चाय बन गई, चाय? काके पानी नहीं बेटा, चाय नो है। चाय ही तो हरे। चाय पत्ती डाल के बनाते तो चाय बोलते हैं। ये जड़ी बूटी वाला है। चल, ये बांगा में डाल दो का, इसी बांगा में। हाँ, तो ठंडा होही, ये गरम रही। नहीं। हाँ। दिखा, पकड़ के गिर गई तो। ये देमा खा लो का दीदी, दे। नहीं ना, काबर छबड़ाबे। दीदी कर गा। हाँ, ओती रख के ढाल दे। छानबे का ओला? नहीं, छानबे किसे? सबो तिल्ली जात रही। हाँ, इसमें ढाल छान दे। छोटे से कप में देना है। हाँ, ओकरे से तन तो फेंका जाथे कि केतबा अउ चुरो दे रहा था। नहीं, मत चुरो। हाँ। ये चल दे, दे चाय री डाल दो, का अदरक वाला काम है। इतनी बन गए, काके चाय बन के रेडी हो गए संगवारी हो। चाय नहीं काहे कथे, पानी कथे कि बोलथे भाई। चाय ला पानी कथे मन। पानी। चाय ला पानी कथे मन। लेना वो कतका तैयार होबे। बाबू के मम्मी ह अतका तैयार होत संगवारी हो। एक मतलब 9 महीना बाद तैयार होल मिलत की, है ना? नहीं होय रहेस ना तहन। नहीं होय। एक दिन ऐसे पहने रहे, हाँ, काली पहन के ऐसे तैयार नहीं हो जाना। ले जल्दी पहिन, ता रील्स बनाबो, अभी सुते मस्त। बने दिन हो गए ना, अब कम से कम 30-32 साल हो गए। वान्या, वान्या, वान्या। ऐ, वान्या। आजा, आजा। झूला झुलाऊं? वान्या। चलो। वान्या। का नाम है? खड़ा हो, पाव मोला, बैठ के मत पाव। वान्या। बैठ के पाव मोला, खड़ा हो मत पाव बाहर। ऐसे झूला झूला का है वो? वान्या। कैसे एक ठन ऐसे आईब्रो टांग के देखत हे, एक ठो बॉल कैसे टांगे। संगवारी हो, ये देखो, गीता अउ मोर दोनों झन के हाथ में का है, बेबी छोटे छोटे, है ना? ये हा शंकर के बेबी हरे भाई। अरे गीता के बेबी हरे, मस्त शांत है, एको कन नहीं रोए। अब जल्द दिशा के भी आने वाले हैं। कुछ भी, कुछ भी। तो संगवारी हो, हमन हा के साल बाद मिला था? ये चालू है कि नहीं रे? नहीं, ज्यादा हो गया, एक साल तो नहीं। चालू है, नहीं कहा है? हे, हे, हो, हे। हवय, हवय। चालू है, नहीं। संगवारी हो, हमन हा कम से कम 2 साल बाद मिलत हन, है ना? 2 साल बाद मिलत हन, अउ वो भी गीता के बेबी होए के बाद। तो आज एकरे देख सकत हो, ये दे वान्या बेटू के। आज काके चाय पिए बर आए हन संगवारी हो, सॉरी, काके पानी। तब एक मन साथ मस्त हमन रील्स बनात रहे, मन ला ले देख चुप कराए हमन ह। तो इतना रोवत हे, ये नहीं रोवत हे बेचारा, शांत हे। शांत हे अउ पाउडर लगा हे पूरा यहाँ दे। एकर नानी हा कैसे पाउडर लगा हे, देखो ये दे। लगा हे कि पोते हे? स्वामी कहा था। अरे, गुड्डू के मौसी आए। मिलो संगवारी हो, देखो, वान्या के मम्मी से मिलो। हाय। अउ गीता ल तो पहचानते छा, है ना? भार्गव की मम्मी, है ना भार्गव? इतना गुस्सा में काबर देखत हे? ये मौसी ठीक नहीं है का? नहीं, ये मौसी ठीक नहीं है, कहाँ कहाँ लागे, खाली वीडियो बनवात हे, कहत होही। देख तो, हाथ तोल छोड़वा लिस। वो देख। हाँ। मोर माल बिगाड़त कहत होही। हाँ। ऊँघात हे। हाँ, आँख बंद होवत ओकर। हमन हा 2 बजे का संगवारी हो, देख सकत हो, एदे गरमा गरम काके चाय। काके पानी पीथे। काके चाय, पहली मन काके पानी पिए लागे, ऐसे कहा। तो हमरो घर गेली तो मम्मी तो इसने की सब। बहुत गरम है संगवारी हो, इतना देर हो गया, देखा देखा ठंडा ही नहीं हुआ था। मुँह जल गया। बहुत दिन बाद में पिए हो सही। वही तो। मैं आखिरी बार सिया रवि भैया के लइका होय रहिस ना, तब पिए रहे हो, सोच सकथस। मस्त लागत हे। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगथे काके चाय हा, कमेंट करके बताओ। कभी कभार ही पियल मिलथे, लेकिन सच में ऐसी कोई नॉर्मली बना के नहीं पिए ना एला। चलो आज बना के पी लेथे, ऐसे ही का कुछ रहिथे बच्चा उच्चा वाला तभी बनाथे एला। हमन देखो सेम सेम। हाँ, सही में। आज एकदम इत्तेफाक से मोला, मतलब, इहू नहीं पता, इसमें नहीं पता रहिस, बस एकदम सेम सेम पहिन डाले हन संगवारी हो। और रील्स भी बनाए हन बिकट सारा, देखू मस्त मस्त। तीन ठन बस। अभी कब मिला तैसे लागे सही तोर करा। इतना दिन के मिले नहीं रही हो रे। हाँ। एक बार में मिलहूँ कि नहीं, माँ बताइस हवे। 1 तारीख के चल ये फिर वो समय वैसे ही आए हाँ, वो इस दिन होगी इसी करके का तुम ओकरा साथ रुके हो? आए हो वही दिन नहीं गए, सही होली टाइम आए हो तो। और तेहा चले गए, मिले नहीं। तो सही में जाने वाला रहे हो तो मैं रुके हूँ कैसे? तीजा टाइम से मिले रहे हन, तन कहाँ मिले वहाँ बहुत पिछले तीजा के। संगवारी हो, हमन ह लइका मन साथ वीडियो बनाबो कि सोचत हन, लेकिन लइका मन ह बेचारा मन अतना आज अपॉइंटमेंट ले हेबे ना, हमन ह अतना ज्यादा टाइम नहीं दे पात हमन ला बिल्कुल भी। सही में तो इतना ज्यादा बिजी हो मन ह, एक के बाद एक झन ला हैंडल करत बेचारा मन ह, कैसे करबे? अब तें नी पिए चाय? मैं घी वाला नहीं पिया। अच्छा, अभी घी वाला अलाउ नहीं है का? लेकिन फिर खावे नहीं। अच्छा, घी पसंद नहीं है, ऐसे बात है। मैंने देखा ढोड़ही लड्डू। का लड्डू? छेवारी लड्डू। छेवारी लड्डू कहीं तो ना। ढोड़ही कहिथे वहाँ, छेवारी। नहीं जाना ना। दोनों कहिथे। ढोड़ही लड्डू। ना, ना, और संगवारी हो, आप मन बताओ, जान लाबे। संगवारी हो, छेवारी लड्डू सुने रहे हो, ढोड़ही लड्डू कहिथे। सांप वाप के नाम असन लागिस। ढोड़ही लड्डू ताको कहिथे ना। ले दिखा तो। छेवारी लड्डू कहिथे ना, छेवारी लड्डू। ये तो तीन चार प्रकार के लड्डू है। या। तिली लड्डू, सोठ लड्डू अउ का ढोड़ही लड्डू कहिथे तो इसने। संगवारी हो, आप मन बताओ कमेंट करके, एला का लड्डू बोलथो आप मन के तरफ, है ना? मैं तो एला दवाईच वाला लड्डू कहि देथों सीधा। सोठ लड्डू। मैं नहीं खा पाऊँ, कई झन लइका मन ह तको एकदम शौक से खाथे, एला बहुत पसंद रहिथे कई झन ला बने लड्डू। लागथे, मैं खाथंव बहुत। बहुत खाथे कई झन मन एकदम शौक से खरीद ले के। खा, मैं तीन लड्डू खाए। रुबेनी चाय पियन दे। लेकिन मैं नहीं खा पाऊँ, एक ठन लड्डू ला आधा तक खा। ज्यादा नहीं खा फिर। एक मिनट, एक मिनट। संगवारी हो, एती आती है। जब हमन के शादी नहीं होय रहिस ना, त हमन सब झन एक साथ बैठन ना, त का बात चले हमन के कि तोर लइका पहिली होही, तोर लइका पहिली होही। अइसने काम देखबे, देखबे तोर लइका पहिली होही, इसी कि ए मोला कहा देखबे तोर लइका पहिली होही। अउ देख लो कोन अगवा गे। मोर तो अभी आओ, ये साल भर के हो जाए। वाह। नहीं हो जाती है ना। हाँ। देखो संगवारी हो, देखो, देखो। आखिर तोर लइका पहिली होइस ना, देखे मोरे बात सही होइस। अब तोरो आही जल्द। आही, आही, हो, टाइम आही तो आही। चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। हमन के बातचीत अगर लड्डू खात हाँ, हमन के बातचीत ला अगर पूरा रिकॉर्ड करूँ ना, तो पूरा 20-25 मिनट के वीडियो बन जाही, तेकर सेती बने रहो व्लॉग में, बीच बीच में मिलथन आप मन से। मम्मी, टेलर मम्मी। संगवारी हो, देखो मम्मी का करत हे, ब्लाउज सिले बर कटिंग करत हे, कटिंग। काकर ब्लाउज मम्मी? यूट्यूबर दिशा रानी फेकर। फेकर? अब तो मैं धीवर हो गया हूँ। धीवर, ढिमरी। मोर ब्लाउज के कटिंग करा संगवारी हो। अपन मन से सिल केहे हो, त अपन मन से सिलत हे। देखो, अभी कटिंग होत, कल सिला जी, कल सुबह तक, सुबह तक। सुबह तक रात खाना बुना बना तो मैं सिल देता हूँ। तब बनाहूँ ना अभी पुलाव। देखो संगवारी हो, बन जही तहान दिखाहूँ, एकदम मस्त सिलथे मम्मी हा, प्रोफेशनल टेलर हे। तो संगवारी हो, गीता घर ले आ गे हों मैं हा, गीता घर गे रहेन, देखे हो आप मन हा। अब कपड़ा उपड़ा, साड़ी वाड़ी चेंज करहूँ। वैसे इतनी दूर में है घर, जे मैं सोचे, मतलब, अइसने जाहूँ सोचत रहूँ, लेकिन वीडियो वगैरह बनाबो इसे करके ना सोच के पहिने हों साड़ी ला। एती देखो मम्मी का करत हे, ब्लाउज कटिंग करत संगवारी हो। चलो फिर आज के व्लॉग ला इतना ही रखथन, छोटे से बनाए हों आज के व्लॉग ला। नेक्स्ट व्लॉग में मिलबो संगवारी हो। आज के व्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक कर दू, चैनल में नया होहू त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू, ठीक है। और अपन अपन व्हाट्सएप के स्टेटस में आज के व्लॉग के लिंक ला शेयर कर दू संगवारी हो, बहुत खुशी होही मोला। चलो फिर अभी के लिए इतना ही, मिलबो सीधा अच्छे से नए व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।